जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निमन होरमारिन स्वागत नन्दन। तो नाम इन्ना अख़ना गही चिहुट ननोत परिया, परिया यानी काल गही बारे नू अख़ना गही चिहुट ननोत। तो काल नम्है, काल गही एवंदा डाँड़ा मनी अदिन भी नाम अख़ोत और काल एन्दर बअनर अदिन भी तिकड़ार की अख़ना गही चिहुट ननोत। तो गुचा नाम ओरे नन्दत। तो काल, इदिन नाम कुँड़ुख़ नू एन्दर बअदत, इदिन बअदत नाम कुँड़ुख़ नू परिया। तो परिया एन्दरन बअनर, काल एन्दरन बअनर। तो नन्ना गही एकदा मुठन ती एन्दरा भी नलख मन्ना या नन्ना अख़तारी अदिन एन्दर बअदत, अदिन बअदत काल, यानी परिया बअदत। जैसे कि नाम एन्दरा भी, जैसे नाम अक्कुन बआलदत कि नीन बचआ लगदय, नीन टूड़ा लगदय, तो इद एन्दर मंजा केरा, नीन टूड़ा लगदय, टूड़ना एन्दर मंजा केरा, आद काल मंजा केरा, परिया मंजा केरा, हैं? इदिन पता चलरआ लगी कि टूड़ना एन्दरा मना लगी, इसे एन्दरा नलख गुट्ठी मन्ना, हनी मन्ना, इद हनी पत्त नू इद अख़तारआ लगी। तो गुचा नाम अक्कुन ओरे नन्दत, एन्दरा एरोत, तो नाम एरोत अक्कुन परिया। इदिन हिन्दी नू एन्दर बअनर काल। तो नाम अक्कुन एरोत परिया यानी काल, और इदिन तिकड़ार की अख़ोत, और इदी गही एवंदा डाँड़ा मनी, अदिन भी अख़ना गही चिहुट ननोत। तो गुचा से ओरे नन्दन, परिया एन्दरन बअनर, नीम भी मन नू घोख ननके, परिया यानी हिन्दी नू एन्दर बअनर काल। तो नन्ना गही, नन्ना गही एका मुठन ती, मुठन ती नलख नन्ना या नलख नन्ना मलता मन्ना अख़तारई, अख़तारई अदिन एन्दर बअनर, अदिन परिया बअनर। परिया यानी काल बअनर। अदिन परिया बअनर। बअनर। एकासे का नाम एग्जाम्पल भी एरोत, उदाहरण भी एरोत लेओत। एकासे का, इदिन नाम एक बार फिर बचदत, परिया यानी काल। नन्ना गही एका मुठन ती नलख नन्ना मलता मन्ना अख़तारई अदिन परिया बअनर। एकासे का, एरा भइयोर, इदिन एन्नेम आसान है नी, सेब्बा नू मला हनी बुझुरके, काहे कि जेएसएससी नू या तो फिर नम्है सीजीएल क्लर्क गुट्ठी नू ईद नम्है टॉपिक रई। तो इबड़ा नम्है सन्नी सन्नी टॉपिक रई, लेकिन इबड़ा इम्पोर्टेंट रई। इदिन नम्है बलना चड्डे नाम दव लेखा बलदत हनी बिड़ना नू टूड़ा। तो इदी चड्डे इदिन अख़ना नमा गे चाड़ रई। तो एक दो बार फिर एरा लो, परिया यानी काल। परिया यानी काल, नन्ना गही एका मुठन ती नलख नन्ना मलता मन्ना अख़तारई अदिन परिया बअनर। अदिन परिया बअनर। एकासे का परिया बअनर। एकासे का नाम उदाहरण भी एरोत लेओत। तो पहला नंबर उदाहरण एन्दर, नीन टूड़दय, टूड़दय। इसन एन्दरा हनी नलख मना लगी, हैं? तो इसन टूड़ना वाला नलख मना लगी। दूसरा नंबर नू एरदत नाम, दूसरा नंबर नू एन्दरा मना सकी, नीन टटखा मोख़दय, नीन टटखा मोख़दय। तो इसन एन्दरा मना लगी, मोख़ना मना लगी। टटखा मेन्ता, होरमर गे बइन नू हनी, एन्दरा चीज बरचा होते, हैं? लालच चीज बरचा होते। नीन टूड़दय, नीन टटखा मोख़दय, या फिर एन्दरा मना सकी, नीन बचदय, नीन बचदय, बचदय एन्ने। तो इदिन एक बार फिर बचदन चिअदन, परिया यानी काल, नन्ना गही एका मुठन ती नलख नन्ना मलता मन्ना अख़तारई अदिन परिया बअनर। एकासे का नीन टूड़दय, नीन टटखा मोख़दय, नीन बचदय। तो इसन एन्दर मना हेलरकी रई, हैं? एन्दरा, इसन मोख़ना गही, इसन टूड़ना गही, इसन बचना गही, हनी अख़तारआ हेलरकी रई। तो नाम अक्कुन ईरकत परिया यानी काल। अब अक्कुन नाम अख़ना गही चिहुट ननोत परिया गही एवंदा डाड़ा मनी अदिन। तो परिया गही एवंदा डाड़ा मनी? हैं, नीम भी मन्नू घोख नना। तो परिया गही मुन्द गोटंग डाड़ा मनी। परिया गही मुन्द गोटंग डाड़ा मनी। तो परिया गही मुन्द गोटंग डाड़ा मनी, यानी तीन गो डाड़ा मनी। एकदा एकदा मनी, नीम भी मन्नू घोख ननके, एका भइयो अख़दर अबड़र, और मल अख़दर अबड़र, दव से एरके, एन्दरा एन्दरा मनी। तो पहला नंबर नू मनी राना परिया, राना परिया। इदिन एन्दर बअनर हिंदी नू, तो इदिन बअनर वर्तमान काल, वर्तमान काल। हिंदी नू होरमा पहले टूड़ हनी बचचकर नर पहें, नम्है कुँड़ुख़ नू मल बचचकर, तो अदिन फिर दव से एरा लेवा, बढ़िया से एरा लेवा, अरा मेद्दो नू ओक्ताना गे चिहुट नना। तो परिया गही मुन्द गोटंग डाड़ा मनी, पहला नंबर नू ईरकत राना परिया, यानी वर्तमान काल। तो ई राना परिया गही भी डाड़ा मनी, हाँ, है मला? तो ई राना परिया गही एवंदा डाड़ा मनी? तो ई राना परिया गही, हनी परिया गही चार गो डाड़ा मनी, नाक गोटंग डाड़ा मनी, हैं? अन्नेम दूसरा नंबर नू, दूसरा नंबर नू एन्दरा मनो कालो? हैं? दूसरा नंबर नू मनो कालो? केरका परिया, केरका परिया। यानी इदिन हनी हिंदी नू एन्दर बओ भूतकाल। भूतकाल। इदिक भी एवंदा डाड़ा मनी काली, तो इदिक भी नाक गोटंग डाड़ा मनी, इदिक भी चार गोटंग डाड़ा मनी। आय जब नम तिखलार की इदिन अख़ोत, आ बाकी बचोत। और तीसरा नंबर नू नम एरदत, तीसरा नंबर नू एन्दरा बचचर केरा? हैं? राना परिया यानी वर्तमान काल, केरका परिया यानी भूतकाल। अब नम एन्दरा बचचर केरा? बरना परिया, बरना परिया। यानी इदिन मंजा केरा, इदिन मंजा केरा नम्है भविष्य काल, भविष्य काल, भविष्य काल। भविष्य काल नू नमा गे होरमा एन्दरा मला एन्दरा, एन्दरा नन्ना रई, नौकरी नन्ना रई की अपना लाइफ नू, अपना जीवन नू सेटल मन्ना कना रई और दव लेखे जिंदगी खेपना रई। तो बरना परिया यानी भविष्य काल, इया नम्है हनी एवंदा डाड़ा मनी काली इया, तो इया मनी काली मुन्द गोटंग डाड़ा मनी काली, यानी तीन गो डाड़ा मनी काली। है मला? तो नाम एन्दरा नंजकत अक्कुन परिया ईरकत एन्दरा मनी अदिन, और परिया गही मुन्द गोटंग डाड़ा मनी, अदिन अख़ना गही चिहुट नना हेलरकदत। जैसे पहला नंबर नू राना परिया यानी वर्तमान काल, अन्नेम दूसरा नंबर नू केरका परिया यानी भूतकाल, और तीसरा नंबर नू बरना परिया यानी भविष्य काल। ईरकत नाम एक बार फिर संगे संगे बचना गही हनी चिहुट नना, ताकि नमा गे एन्दरा नना रई, ई वीडियो नू एरते हुए एन्दरा नना रई, नम्है मेद्दो नू ओक्ताना ले होना रई, है मला? पहला नंबर राना परिया वर्तमान काल, इदी गही एवंदा डाड़ा मनी, तो चार गो डाड़ा मनी। और दूसरा नंबर नू केरका परिया यानी भूतकाल, इदी गही एवंदा डाड़ा मनी, चार गो डाड़ा मनी। और तीसरा नंबर नू बरना परिया यानी भविष्य काल, इदी गही एवंदा डाड़ा मनी, तो इदी गही डाड़ा मनी तीन गो। इबड़न पूरा मेद्दो नू ओक्ताके ले होके, काहे कि नम्है बिड़ना नू एस्तेम भी हम मेन्ता मेना सकी, है मला? जैसे नम्है मेनो कि परिया गही एवंदा डाड़ा मनी, परिया गही एवंदा डाड़ा मनी, तो परिया गही एवंदा डाड़ा मनी, तो मुन्द गोटंग डाड़ा मनी। और फिर अन्नेम बोचो कि केरका परिया गही एवंदा डाड़ा मनी, यानी भूतकाल गही एवंदा डाड़ा मनी, तो भूतकाल गही नाक गोटंग डाड़ा मनी। ऑप्शन चिचो, ओन्द, एंड़, मुन्द, नाक, पंचे, सोय, सय। तो ये एन्दरा हूँ मला नन्ना, ये बस केरका परिया गही एवंदा डाड़ा मनी, तो चार गो डाड़ा मनी, नाक गोटंग डाड़ा मनी, इदिन अख़ना चाड़ रई नमा गे। अन्नेम बरना परिया गही एवंदा डाड़ा मनी, बरना परिया यानी भविष्य काल, इदी गही एवंदा डाड़ा मनी, तो इदी गही डाड़ा मनी तीन गो। अन्नेम राना परिया, इदी गही एवंदा डाड़ा मनी, तो वर्तमान काल, यानी इदी गही डाड़ा कै गो मनी, चार गो मनी, यानी नाक गो मनी। तो नाम इदिन अक्काचका, अब नाम इदी ती मुन्द एरदत, यानी राना परिया वर्तमान काल नाक गोटंग डाड़ा मनी, दूसरा नंबर केरका परिया भूतकाल, इदी गही नाक गो डाड़ा मनी, यानी चार गो, और तीसरा नंबर बरना परिया यानी भविष्य काल, इदी गही भी हनी तीन गो डाड़ा मनी, यानी मुन्द गो। तो नाम अक्कुन राना परिया गही चार गो डाड़ा मनी और केरका परिया गही हनी चार गो डाड़ा मनी और बरना परिया गही हनी तीन गो डाड़ा मनी। इदिन नाम तिकटार के अख़ना गही चिहुट नन्दत कि ई डाड़ा गही, इबड़ा डाड़ा गही एन्देर एन्देर नामे रई, इदिन एकासे अख़ना। तो गुचा इदिन एन मेटकार की अदिन एन टूड़दन। तो एन टूड़ा टूड़ा इसीलिए बचतादन भइयोर, काहे कि एन टूड़ते रओन, अबकी नीम भी एरर की मन्नू ओक्तोर लेहोर, मेद्दोन ओक्तोर लेहोर कि हाँ, इदी एकासे मनी, एकासे मल मनी अदिन। इसीलिए एन इसे टूड़दन। एन अक्कुन अगर सन्नी कुना, यानी समय बेड़ा बछवाना चड्डे एन्दर सकदन, इदिन वीडियो रोकार की इसन टूड़ा सकदन, और उसके बाद एन्दर नू, उसके बाद एन बचतोन चो। लेकिन एन्ने मल ननर की अगर एन हनी टूड़ते हुए बचतोन होले एन्दरा मनी, नीम भी मेद्दोन ओक्तादर लेहोदर कि हाँ, एन्ने एन्ने मनी से। तो गुचा ओरे नन्दत नाम अदिन। हाँ, डाड़ा गही, हनी परिया गही डाड़ा। परिया, परिया गही डाड़ा। परिया गही नाम डाड़ा एरोत और अख़ना गही चिहुट ननोत कि एकासे मनी से, एन्दरा एन्दरा एकासे मनी से। तो परिया गही एन्दरा डाड़ा मनी, तो मूंद गोटंग डाड़ा मनी। हाँ, अदिन एक बार फिर से टूड़दन चिदन। परिया गही मूंद गोटंग डाड़ा मनी। दव से बढ़िया से एरके भइयो, अरा मेद्दोन ओक्ताना गही चिहुट ननके, अरा होरमा बहिन बगर भी, अरा कमेंट भी ननके, नीम कमेंट नना गे आजकल निकटहा नन्दर, त एन्ने मल्ला नन्ना। कमेंट नन्ना रई, अरा लाइक भी नन्ना रई, और दव लगी होले और भी संगी बगरिन नमा गे जोड़ना रई, ताकि नम्है एन्दरा, ताकि नम्है कुँड़ुख़ ती जे भी नम्है व्याकरण ती और हने साहित्य ती मनी अबड़न नाम दव से बचना ओरे नना सकोत अरा अख़ोत। तो नम्है पहला नंबर एन्दरा रहचा भइयो, नीम भी घोख नना, परिया गही डाड़ा। तो परिया गही एन्दरा डाड़ा मनी, तो मूंद गोटंग डाड़ा मनी। अइय्या पहला नंबर नू एन्दरा रहचा नम्है, तो पहला नंबर नू रहचा राना परिया। नीम भी मन्नू घोख नना, पहला नंबर नू एन्दरा रहचा राना परिया। हाँ, इदिन हिन्दी नू एन्दर बअनर, इदिन हिन्दी नू एन्दर बअनर, नीम भी मन्नू घोख नना। तो इदिन हिन्दी नू बअनर वर्तमान काल, एन्दर बअनर वर्तमान काल। है मला? अन्नेम दूसरा नंबर इसन एन्दरा रहचा, राना परिया के बाद दूसरा नंबर एन्दरा रहचा, हैं? केरका परिया। केरका परिया। यानी, एन्ने मंजा केरा। केरका परिया यानी, ईद मंजा केरा भूतकाल। नीम भी मन्नू घोख ननके भइयो, नमा गे एन्दर नन्ना रई, नमा गे मेद्दोन ओक्ताना लेहोना रई कि एवंदा एवंदा डाड़ा मनी से। हाँ? अन्नेम इसन तीसरा नंबर एन्दरा मनी कालो? तो तीसरा नंबर नम्है एन्दरा मनी कालो? बरना परिया, बरना परिया। यानी कि इदिन नम्है हनी हिन्दी नू एन्दर बअनर, तो अब अख़ते रअदर कि एन्दर बअनर, लास्ट नू नम्है एन्दर बछरा। तो नम्है लास्ट नू बछरा भविष्य काल। है मला? तो नम्है डाड़ा गही, परिया गही डाड़ा एरकत नाम राना परिया, केरका परिया और बरना परिया। ई राना परिया गही एवंदा डाड़ा मनी, तो इदी गही चार गो डाड़ा मनी, केरका परिया गही एवंदा डाड़ा मनी, तो इदी गही चार गो डाड़ा मनी, और बरना परिया गही एवंदा डाड़ा मनी, तो इदी गही तीन गो डाड़ा मनी। इदिन भी मेद्दोन नमा गे ओक्तार की उइना रई। है मला? हैं? अब इदी गही नाम राना परिया गही चार गो डाड़ा मनी, अदिन तिंगड़ा केरोत, और केरका परिया गही हनी चार गो डाड़ा मनी, अदिन तिंगड़ा केरोत, और बरना परिया गही एन्दरा? कै गो डाड़ा मनी? तीन गो डाड़ा मनी, अदिन एरोत नाम अक्कुन तिकड़ा की। तो पहला नंबर नू एन्दरा मनी कालो? सुरा, राना, परिया। सुरा, राना, परिया। इदी गही हिन्दी एन्दरा मनी कालो? तो इदी गही हिन्दी मनी कालो सामान्य, वर्तमान काल। तो एन्देर नन्नर भइयो, निमक भी, हैं, मन्नू घोख नन्ना रई, अरा इदिन मेद्दोन ओक्ताना लेहोना रई कि सुरा, राना, परिया, यानी एन्देर मंजा केरा सामान्य वर्तमान काल इदी गही हिन्दी। अन्नेम दूसरा नंबर एरदत, दूसरा नंबर नम्है एन्देर मंजा केरा, एन्देर मनी कालो? तो पुरचका, राना, परिया, पुरचका, राना, परिया। पुरचका, राना, परिया। यानी इदिन नाम एन्देर नू, हाँ, एन्देर बओत इदिन हिन्दी नू, तो इदिन हिन्दी नू बओत पूर्ण वर्तमान काल। हाँ, अन्नेम तीसरा नंबर नम्है एन्देर मनी कालो? तीसरा नंबर नम्है एन्दरा मनो कालो? तो नन्नुम, नन्नुम रअना परिया। नन्नुम रअना परिया। हाँ? इदिन नाम हिन्दी नू एन्दरा बओत? हिन्दी नू एन्दरा बओत, नीम भी मन नू कम से कम घोख नना। हैं? तो हिन्दी नू एन्दरा बओत, अपूर्ण, अपूर्ण वर्तमान काल। और नम्है चौथा नंबर नू एन्दरा मनो कालो? चौथा नंबर नू, तो चौथा नंबर नू मनो कालो, नन्ते मन्ते रअना परिया। नन्ते मन्ते रअना परिया। इदे नन्ते मन्ते जे नाम नन्ते मन्ते रओ, ताद रअना परिया मनो कालो। तो नाम अक्कुन एवंदा का, ई रअना परिया, रअना परिया गही एवंदा डाड़ा मनी, रअना परिया यानी वर्तमान काल गही एवंदा डाड़ा मनी, तो नाग गोटंग डाड़ा मनी, यानी चार गो डाड़ा मनी। पहला नंबर नू एन्दरा मंजा केरा, सुरा रअना परिया, यानी सामान्य वर्तमान काल। दूसरा नंबर नू पूर्चका रअना परिया, यानी पूर्ण वर्तमान काल। और तीसरा नंबर नू नन्नुम रअना परिया, यानी अपूर्ण वर्तमान काल। और चौथा नंबर नू नन्ते मन्ते रअना परिया। है मला? तो नाम अक्कुन इबड़ा चारों तिकड़ा के एना गे हने चिहुट नंजका, एन उम्मीद नन्दन कि निम्है भी एन्दरा मेद्दो नू, एन घोखदन कि निम्है भी मेद्दो नू इद ओक्का हेरकी रहते, हैं, दौ लेखा नीम एरा हेरकदत वीडियो, इसीलिए इदी चड्डे। तो अब नाम अक्कुन जस्ट इदिन इसन टू पिनाना चोर अन्नेम रई और असन भी अन्नेम। तो एन इदिन इसन अक्कुन नाम संगे संगे एन्दर नू तो एन इसन टूड़ा हेरकदन, नीम भी मन नू घोख ननके, ताकि निम्है भी एन्दर मनो मेद्दो नू ओक्को कालो। है मला? तो नाम अब इदिन एन्दर केरका परिया, इदिक भी एन्दर डाड़ा मनी, तो इदिक भी नाग गो डाड़ा मनी, यानी केरका परिया यानी भूतकाल, इदिक भी एन्दर डाड़ा मनी, तो नाग गो डाड़ा मनी, अदिन टूड़ा हेरकदन इसन। तो पहला नंबर एन्दर मनो कालो, तो पहला नंबर कालो सुर्रा केरका परिया। पहला नंबर मंजा केरा सुर्रा केरका परिया। इदिन हिन्दी नू एन्दर बओत, इदिन हिन्दी नू, इदिन बओत सामान्य भूतकाल। इदिन एन्दर मंजा केरा सामान्य भूतकाल। हैं? अन्ने दूसरा नंबर, दूसरा नंबर एन्दर मनो कालो? तो दूसरा नंबर मनो कालो पूर्चका, पूर्चका केरका परिया। पूर्चका केरका परिया। हैं? इदिन हिन्दी नू एन्दर बओत? तो पूर्ण भूतकाल। इदिन हिन्दी नू एन्दर बओत? पूर्ण भूतकाल। अन्नेम तीसरा नंबर नू एन्दर मनो कालो नम्है? तीसरा नंबर नू एन्दर मनो कालो? एरा ईद सुर्रा इसन रअना परिया चली, वर्तमान काल चली, इसलिए रअना परिया, अन्नेम इसन सुर्रा, ईद केरका परिया रई, इसलिए केरका परिया। है मला? एन्ने भी नीम हनी मिलवार के एन्ने भी हनी याद नना सकदर। इसन एन्दर नन्नुम रअना परिया, इसन अन्नेम एन्दर मनो कालो इसन नन्नुम, नन्नुम इसन एन्दर मनो कालो, केरका परिया मनो कालो इसन, नन्नुम केरका परिया। तो ईद तनी सुना एकदम हनी ध्यान लगाबअना रई, बाकी बात एन्दर मनो कालो, ईद मेद्दो नू एन्ने मोक्को कालो। नन्नुम केरका परिया यानी ईद अपूर्ण, एन्दर मनो कालो, अपूर्ण भूतकाल। काल। अब नम्है चौथा नंबर एन्दर बच्चा केरा, ईद एन्ने मंजा केरा नन्ते मन्ते, नन्ते मन्ते केरका परिया मंजा केरा, इसन भूतकाल केरका परिया, यानी जो बिच्चा केरा नन्ते मन्ते आद मंजा केरा इसन। है, चौथा नंबर मंजा केरा नन्ते मन्ते केरका परिया। तो नाम अक्कुन एन्दर ईरकत, रअना परिया की डाड़ा ईरकत, नाग गोटंग मने अदिन, और केरका परिया की डाड़ा ईरकत नाम एन्दा हनी नाग गोटंग मने अदिन। अब नाम अक्कुन एन्दर एरोत, बरना परिया की डाड़ा एरोत, बरना परिया की डाड़ा एरोत, ईद एवंदा गोटंग मनी से। तो इदी एन्दरा मुन्द गोटंग डाड़ा मनी, इदिन एन इसन टूड़ा हेरकदन। तो पहला नंबर इसन एन्दर मनो कालो, तो इदी पहला नंबर नू अन्ने मनो कालो, सुर्रा, एन्दरा, सुर्रा बरना परिया। एन्ने मनो कालो सुर्रा बरना परिया। इदिन हिन्दी नू एन्दर बओत, इदिन बओत सामान्य, सामान्य भविष्य या भविष्य काल, सामान्य भविष्य काल मंजा केरा ईद। है, और दूसरा नंबर एन्दर मनो कालो, दूसरा नंबर एन्दर मनो कालो, नीम भी मन नू घोख नना, तो पूर्चका, पूर्चका एन्दरा बरना परिया। पूर्चका बरना परिया। तो इदी हिंदी एन्दरा मनो कालो, हैं? तो पूर्ण वर्तमान काल, अरे पूर्ण एन्दरा मनो कालो, भविष्य काल। अन्नेम तीसरा नंबर एन्दरा मनो कालो, तो तीसरा नंबर नू ईद केरका परिया, यानी ईद हनी नन्नुम केरका परिया, एन्ने तो मल मना सके, क्योंकि भविष्य काल जो आगे बरई, आद मल मनी, पिछला तो मल मनी, अदी चड्डी से एन्दरा मनो कालो, तीसरा नंबर नू ईद मनो कालो, नन्ते मनते, नन्ते मनते बरना परिया। तो नाम एन्देर नंजका, नाम ईरकत अक्कुन एन्दरा, नाम ईरकत बरना परिया, एन्दरा डाड़ा मनी, ओन, इदी नी मूंद गोटंग डाड़ा मनी, बरना परिया, इदी मूंद गोटंग डाड़ा मनी, यानी बरना परिया यानी भविष्य काल, एरदत नाम सुर्रा बरना परिया, यानी सामान्य भविष्य काल, हैं, और दूसरा नंबर के पूर्चका बरना परिया, यानी पूर्ण भविष्य काल, और तीसरा नंबर के नन्ते मनते यानी बरना परिया, हैं, यानी जो नन्ते मनते रअदत, आगे भविष्य में बरने वाला रई। जैसे अक्कुन नाम अक्कुन एन्देर रअदत, नाम अक्कुन एन्देर रअदत, वर्तमान काल नू नाम स्टूडेंट रअदत, हैं, पढ़ना वाला छात्र रअदत, और बरना वाला परिया नाम एन्देर मनो कालो, एन्दराम के लिए तैयारी नना हेलरकदत, हैं, पुलिस के लिए, आर्मी के लिए, एन्दराम के लिए तैयारी नना हेलरकदत, तो बरना नमन नाम उसन बनोत कालो, तो आद एन्देर मंजा केरा, भविष्य काल मंजा केरा। तो एन चिहुट नन्दन कि निम्है भी मेद्दो नू उक्के केरा होते, अरा ईद भी उक्के केरा होते, और एक दो बार फिर वीडियो नाम नीम एरोर मला, तो ईद एन्देर मनो मेद्दो नू उक्को कालो। तो गुचा एक बार संगे संगे नाम बचदत एक बार। रअना परिया, यानी वर्तमान काल। रअना परिया, इदिन हिंदी नू बअनर वर्तमान काल, इदिन एन्दरा डाड़ा मनी, तो नाक गोटंग डाड़ा मनी, चार गो हनी डाड़ा मनी। तो इदिन एरदत नाम चारो डाड़न। पहला नंबर नम्है एन्दरा रई, सुर्रा रअना परिया, यानी सामान्य वर्तमान काल। पहला नंबर नम्है एन्दरा रई, सुर्रा रअना परिया, यानी सामान्य वर्तमान काल। अन्नेम दूसरा नंबर एन्दरा रई, पूर्चका रअना परिया, यानी पूर्ण वर्तमान काल। हैं, दूसरा नंबर एन्दरा रई, पूर्चका रअना परिया, यानी पूर्ण वर्तमान काल। अन्नेम तीसरा नंबर एन्दरा रई, नन्नुम रअना परिया, यानी अपूर्ण वर्तमान काल। नीम भी संगे संगे बचके भइयो, नन्नुम रअना परिया, यानी अपूर्ण वर्तमान काल। अन्नेम चौथा नंबर एन्दरा रई, नन्ते मनते रअना परिया, यानी जे नन्ते मनते नाम रअदत रअदत, आद मंजा केरा। हैं, चौथा नंबर नू, अन्नेम फिर नाम इसन एन्दरा रअदत, केरका परिया, यानी भूतकाल। केरका परिया, यानी भूतकाल। इदी एन्दरा डाड़ा मनी, तो नाक गो डाड़ा मनी, यानी चार गो डाड़ा मनी। अन्नेम पहला नंबर एरदत, सुर्रा केरका परिया, यानी सामान्य भूतकाल। सुर्रा केरका परिया, यानी सामान्य भूतकाल, इदी हिंदी मंजा केरा। अन्नेम दूसरा नंबर, पूर्चका केरका परिया, यानी पूर्ण भूतकाल। फिर एक बार बअदन, पूर्चका केरका परिया, यानी पूर्ण भूतकाल। अन्नेम तीसरा नंबर मंजा केरा, नन्नुम केरका परिया, यानी अपूर्ण भूतकाल। नन्नुम केरका परिया, यानी अपूर्ण भूतकाल। और चौथा नंबर नू, नन्ते मनते केरका परिया, नन्ते मनते केरका परिया, यानी ईद जे नन्ते मनते और ईद जो चइल केरा भूतकाल, आ परिया मंजा केरा। अब इसन तीसरा नंबर एरदत, बरना परिया, इदिन भविष्य काल बअनर, बरना परिया, इदिन भविष्य काल बअनर, इदी एन्दरा डाड़ा मनी, तो तीन गो डाड़ा मनी, मूंद गो डाड़ा मनी। अब पहला नंबर नू सुर्रा बरना परिया, यानी सामान्य भविष्य काल, और दूसरा नंबर नू पूर्चका बरना परिया, यानी पूर्ण भविष्य काल, और तीसरा नंबर नू नन्ते मनते बरना परिया, यानी जो नन्ते मनते और जे बरओ भविष्य काल नू आ परिया। जैसे अक्कुन नाम एन्दरा रअदत, स्टूडेंट रअदत, और बाद नू नाम एन्दराम नौकरी गुट्ठी ननोत, देखिए एन्दराम बअनोत कालोत आ परिया। इन्ना मंजा केरा, तो एन चिहुट नन्दन, एन घोख नन्दन का नीम भी बुझुरकर केरकर होते, अक्कर केरकर होते, मेद्दो नू उक्के केरा होते। अब नम्है वीडियो लंबा मना लगी, अरा नम्है लाइन गुट्ठी भी मल्ला, अदी चड्डे एन्देर नन्दत नाम, इन्दा मेरदत, और नेला नाम अगला हनी, अदी, इदिन तिखड़ा के एना गे चिहुट ननोत, जैसे इदी ही एन्दरा मंजा केरा रअना परिया, एन्दरन हनी रअना परिया वर्तमान काल एन्दरन बअनर, और इदी ही डाड़ा मंजा सुर्रा रअना परिया, तो इदिन एन्दरन बअनर, इदिन नाम पूरा एकदम इबड़ा गे डाड़न भी तिखड़ा के नाम अख़ना गे चिहुट ननोत। तो एन घोख नन्दन कि निमा गे वीडियो दव लग्गिया होते, हैं, और एकासे लग्गिया अदिन कमेंट नना के तेंगके, और लाइक ननके चिके, और भी संगी बगर गुसन शेयर ननके चिके। तो ठीक अन्ती ना होरमारिन दव उल्ला। का बच्चा।